बड़की भौजी, मंझली भौजी, छोटकी भौजी, सजली भौजी के लगा घुसा घुसा के रंग लगे, बुरा ना मानो। नमस्ते प्रणाम भैया, बिल्ली भोजपुर में तोहरा के स्वागत है। फिर एक मजेदार गुंजा सिंह के वीडियो ले लियो, फिर से माए बहन सबके एक कर देबे। चलो तो भैया, बिना नहेले धोले, बिना हेले डोले पहले वीडियो के शुरू करो। यो तो की हो गुंजन भैया, की हो रहे हो, की कहे चाहो तो हमरा? पटा पचुए रंग चोलिया में। अच्छा, छौड़ी के टपड़ा चोलिए से रंगवा चुए तो तोहर नोजल में से भाप काहे आ रहे? अच्छा तो ई बताबो गुंजन भाई, छोड़ तो की कहे चाहो तुम? सफा सफा बोलो, डायरेक्ट मुंह पर बोलो हम। हटल बहलू रंग होलिया में। देखो गुंजन भैया, तो एकदम गलत बात पूछ रहे हो। रंगवा कहीं लगवावे, तोरा ओकरा से की मतलब है? पूरा गांव के तो ठेका ले ले हो की? गाल गुला गुला लगे ढोली का जरावटा। गाल गुलगुल्ला ढोड़ी को जरोठा इसलिए लग रहा है कि बिलैया सी पेलबैली है, समझ लो। और कुछ बोलिए तोरा की? अच्छा तो पहले ही बताओ तो बोले की मकसद है, तो की बोले चाहो पहले बढ़िया से बताबो, डिटेल्स बताबो पहले हमरा। दू दू गोलोइया के एके फरावाटा। ये दोगला वाला बात पर पूछ देलो न तो है तो की पूछल चाहो पहले ही बताओ, बढ़िया से डिटेल से बताओ। के बारंग डालाले। के बार रंग डाले रे, ये सब बढ़िया बताइए रे। तो बिलैया रंगल को are के रंगल को? अबीर के बमलाल। दूर रे बुढ़चोदी भाई सब, तोरा बताइए दियो कि के अभी रंगल के रंग रंग रंगल के है। तोर पूछे के मकसद की है पहले हमरा ई बताओ डायरेक्ट। पातर चलनी में तोरा। हाँ, पातल चलनी में की बोलो है तो? हाँ, की बोल रहा नहीं पातल चलनी में? के बायाटा चलल। तोर बुढ़वा बाबू चलल को, समझनी कि नहीं? उठना ही भाई दोगला साला। तब हो भैया, तो निशो नबरी की देख रहा वीडियो खतरा हो गए, लड़का के लतिया दो और घंटा के डोला दो, कमेंट में बता दो कि वीडियो तोरा कैसा लगला। फिर अगले बार ऐसे बकचोदी वीडियो लेबे।